साईं सदाईं करी मथे सिंध सुकार, साईं सदाईं करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी। समूरे दोस्तनि खे, सॼणनि खे, भाइरनि खे, अमड़ियुनि खे दुआउनि सां गॾु सलाम क़बूल पए सुबुह जो। रब रसूल करे सदाईं आबाद सुराह ऐं वसंदनि में हुजो, मोहबतनि में हुजो, प्यार में हुजो, बरकतनि में हुजो। अल्लाह पाक करे सदाईं ख़ुशि हुजो। ॼण सारा ख्वाब अंधारी जा। वाह वाह रमेश कुमार, साईं कहिड़ा हाल आहिनि रमेश भाई? ख़ुशि आहियो? तबियत सही आहे? ख़ुशि आहियो? आर के रामा साईं महिरबानियूं, ख़ुशि आहियो? ख़ैर जाग चङा भला। अल्लाह साईं तव्हां ख़ुशि रखे, रब्बुल आलमीन करे सदाईं ख़ुशि हुजो। अशोक कुमार साईं महिरबानी, कैसे हैं आप? महिरबानी, अल्लाह जा एहसान आहिनि, तव्हांजी मोहबतूं आहिनि। हाणे ही कंडियारी जी ख़ूबसूरत हवाउनि में आई आहे, कंडियारी जी ख़ूबसूरत हवाउनि में हाय हाय हक़ मौजूद, सदा मौजूद। रामा साईं ख़ुशि आहियो? ख़ैर तबियतूं ठीकु आहिनि? मालिक करे ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सुराह हुजो, वसंदनि में हुजो, बरकतनि में हुजो, प्यार में हुजो, सदाईं आबाद हुजो, मोहबतनि में। ॾिसो ख़ैर साईं तबियत ठीकु आहे, मालिक महबूब सरवर कोन इन करे सदाईं आबाद सुराह। हा साईं, ही बाबे ख़ान बहादुर साईं, ही चौक बाबे ख़ान बहादुर कंडियारी आई। वाह महिरबानी। आसिफ भाईजान कहिड़ा हाल आहिनि? ठीकु आहियो? अल्लाह साईं करे समूरनि जहान जो ख़ैरु हुजे, तव्हांजो ख़ैरु हुजे, तव्हांजे बचड़नि जो ख़ैरु हुजे। आर के रामा साईं महिरबानियूं समूरनि दोस्तनि खे जेके तव्हां सां गॾु वेठा आहिनि, उन्हनि खे, पंहिंजे बचड़नि खे सलाम क़बूल पए। मुमताज़ जरवार भाई खुश हो? खैरियत ठीक ठाक?
काशिफ हसन वा कहिड़ा ख़ुशि हुयो तबियतूं ठीकु आहिनि अल्लाह पाक करे सदाईं ख़ुशि ऐं आबाद हुजो सुराह हुजो वसंदनि में हुजो बरकतनि में हुजो मालिक महबूब करे ऐं सवाई लाल साईं महिरबानी सवाई समूरनि दोस्तनि जो ख़ैरु अल्लाह साईं ख़ुशि रखे अज़हर करीम जिलानी साहब अज़हर साईं मीपू खास के सब दोस्तों को सलाम और दुआओं के साथ अल्लाह पाक आपको खुश रखे पाक परवरदिगार आलम आए हाय आबाद हो माशाल्लाह रब्बुल इज़्ज़त आपको खुश रखे परवरदिगार आलम ये मोहब्बत है आपकी अल्लाह पाक आपके रिज़्क़ में कुशादी बरकत डाले मेहरबानी हाले और सब दोस्तों को प्यार भरे सलाम अज़हर करीम जिलानी साहब अज़हर साईं अज़हर करीम जिलानी एक उहो नालो आहे सहाफ़त जो ऐं दोस्तीअ में जुड़ियल रहंदो आहे हमेशह सभिनी दोस्तनि सां ऐं हमेशह मुस्कुराहट चेहरे ते ऐं जेॾी महिल बि मिलंदा आहियूं साईं त वाह वाह थी वेंदी हली आहे मौला करे ख़ुशि हुजो सदाईं आबाद हुजो सुराह हुजो वसंदनि में हुजो प्यार में हुजो बरकतनि में हुजो नज़ीर भाई को भी सलाम और ख़ालिद भाई को भी सलाम सलीम आज़ाद भाई को भी सलाम शौकत भाई को भी सलाम अल्लाह पाक आपको खुश रखे हज़ारों खुशियाँ नसीब करे परवरदिगार आलम और खुशियों के जो है आए हाय खुशियाँ हो मेरा रब्बुल आलमीन आपको आबाद रखे मौला पाक आपको खुश रखे ये मोहब्बत है आपकी और जुड़े हैं आपसे मोहब्बतों में रईस ग़ुलाम नबी साईं मेहरबानी ऐं कुर्बान अली अरबाब साहब मेहरबानी समूरनि दोस्तनि खे सलाम क़बूल पए ऐं इन दुआउनि सां गॾु हमेशह गॾु हूंदा आहियूं मोहब्बतनि जे हिन सुहिणे काफ़िले में जी आहे मौसम चेंज आहे केॾी महिल गर्मी आहे वरी हवा बि लॻे पई झक बि आहे उतां कणकूं बि निकिरनि पियूं ऐं रब्बुल इज़्ज़त को पार्टनर ज़रूर बनाइएगा अपने बिजनेस में अपने कारोबार में जो आबादगार भाई हैं जो काश्तकारी करते हैं उनको भी ये इल्तिजा है कि मेहरबानी करके अज़हर करीम भाई ये हकीकत है जिस कारोबार में जिस बिजनेस में अगर मेरा परवरदिगार आलम उसमें पार्टनर हो तो कभी नुकसान नहीं हो सकता और ये है कि हाँ आजमाइश की घड़ियां ज़रूर आती हैं लेकिन वो कामयाबी की तरफ जाता है तो ये ज़रूर होना चाहिए अवेश भाई बड़ी मेहरबानी नंद कुमार साईं वॾी मेहरबानी मौला पाक ताईं ख़ुशि रखे इस्लामाबाद मां से हरदसाणी साहब बि कहिड़ा हलनि ठीकु कयो तबियत सही आहे मेहरबानी साईं आओ जोधपुर मां साईं वेरी गुड कृपाल कहिड़ा हलनि ठीकु कयो तबियत सही आहे हरजी सलाल नमस्ते साईं अचो साईं भले कचहरी कंदासीं बिल्कुलु छो न अल्लाह साईं ख़ुशि रखे ऐं ॿिया खोड़ सारा दोस्त सभिनी खे सलाम क़बूल पए साईं सदाईं करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी अज़हर करीम साईं जियो सदा